पले के बंड बाजा हो। जी रूपी दुल्हन अपना सखी लोग से कह तरीके सखी ना कोनो बियाह के कार्ड छपाइल बा और ना कहीं न्योता दियाई बा। अच्छा के बोलो मुँह आ गइल बड़े हम डेराई वाली बाकी तहरा से कहते कि दुआरा पले के बंड बाजा हो अचके में राजा गइले। दुआरा पले के बंड बाजा हो अचके में राजा गइले। होली देखो तो शोभे दरवाजा हो। होली देखो तो शोभे दरवाजा हो अचके में राजा गइले। अचके में लेके बंड बाजा हो दुआरा पर राजा गइले। बुलंद भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। हमारे परिवार के गार्जियन की ओर से आशीर्वाद मिलल। दुल्हन कह तरीके सखी होते होठुआर राजा मिठुरे कसाई। होते होठुआर राजा मिठुरे कसाई। नान्हे में गवना को दिहे फसाई। अरे नान्हे में गवना को दिहे फसाई। रोहे नहीं ये कोरियन ताजा हो। रोहे नहीं ये कोरियन ताजा हो अचके में राजा गइले। दुआरा लेके बंड बाजा हो अचके में राजा गइले। दुनिया के कैसन विदाई बा कि सभे खुशी में हंसता कि कोनो काम समय पर होला तो अच्छा होला। लेकिन ऐसन विदाई देखी रोत नगरी। भाई भौजाई सब घर घर सबरी। भाई भौजाई सब घर घर सबरी।
अचके में राजा आ गईले दुआरा पर लेके बंड बाजा हो अचके में राजा आ गईले। भतीजा के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। अंत में सखी कहतरी सोनू संग दिल सभे बायक बक सोनू संग दिल सभे बायक बक हो भाई हमर देखो तारे सब एक टॉप हो रुअतारे सब आजी आजा हो रुअतारे सब आजी आजा हो अचके में राजा आ गईले दुआरा पर लेके बंड बाजा हो अचके